यहाँ कुछ भी नहीं। का बोलने वाला हूँ, एला पता है। मैं का करने वाला हूँ, का प्रॉब्लम है, सब एला पहले से पता है। सबसे पहले बात तो एल्बम के दौरान ही हमर मन के मुलाकात हुई। टाइम ही, और मैं बोल सकता हूँ, हर एक दिन खूबसूरत रहा है, हर एक पल यादगार। मिडिल क्लास फैमिली करथे ना, वो सब करके बैठे हूँ। काफ़ी जगह दिहाड़ी मजदूरी करे हूँ, कई कई कंपनी में काम। वही होथे ना, जो किस्मत में लिखाय रहिथे, ओला कोई नहीं बदल सके। मजदूरी करना तो बिल्कुल नहीं पसंद। और वो चीज़ घर वाले मन की वजह से, आस पड़ोस वाले मन की वजह से मोर जल्द से जल्द इन्फॉर्मेशन मिलही कुछ। बिल्कुल, इन्फॉर्मेशन मिलही तो शादी वादी वाला बात। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो धनेश साहू के आप मन देखथो, इंस्टाग्राम जब भी खोलथो तो धनेश भाई के ही वीडियो आथे, कका अउ सेवक राम। तो बिल्कुल आप मन ला जो है अब रील नहीं, आप मन ला 2 से 2.5 घंटा के एक मज़ेदार पिक्चर देखे बर मिलही, जेखर नाम है धनेश के आराधना। अउ आज जोन हे पिक्चर के खुलासा हो गिसे, का कहना चाहू छत्तीसगढ़ के लोगन मन से? जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर पहला पिक्चर के पोस्टर आज सबके सामने आ गए हे। और मैं यही चाहूँ कि मोर पहला पिक्चर है, मोर छत्तीसगढ़ में एज अ डेब्यू बोल सकता हूँ, पहला फिल्म है। तो आप मन से निवेदन है कि आप मन मोर पहला फिल्म ला बहुत मया दुलार दव। बिल्कुल मया दुलार मिलही। जोन अभी तक पोस्टर नहीं देखे होही धनेश अउ आराधना के पोस्टर, बिल्कुल मया हो जाही। अउ बिल्कुल आराधना से ही गोठ बात करबो, काबर ओखर दूसरा पिक्चर है, का कुछ अनुभव है, कतना कुछ एक्साइटमेंट हो, काबर कि ये दूसरा पिक्चर है। हाँ, सबला प्रणाम, जोहार, राम राम। बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ, काबर कि मूवी के सबसे पहले हमला नाम नहीं पता रहिसे, पूरा शूट भर पूछ पूछ के थक गए रहेन, का नाम है, का नाम है। जब फाइनली आज नाम देखे हूँ, इतना ऐसे नाम कि एकदम एक्साइटेड और एकदम हैप्पी हो गए रहे हूँ मैं कि नाम इतना खूबसूरत लगिसे, दोनों के ही नाम है तो। जी जी, मतलब ये एक वो वाला फीलिंग जो है एक, है ना, नाम जैसे आप मन देखे हो, जैसे शादी वाला जो फीलिंग आथे, ये शायद कुछ आप मन ला लगिस होही। तो बिल्कुल एक सुग्घर पोस्टर जोन है हम सब झन ला देखे बर मिलही। फिलहाल धनेश के बारे में बात करबो। भाई, आप मन कैसे जोन है कॉमेडी रील बनाना शुरू करे हो? मतलब आप मन के पढ़ाई लिखाई कैसे होइसे, फिर कैसे ये जोन है रील शॉर्ट्स में आप मन आ हो? मोर जो शुरुआती जो जीवन है, वो मैं, हाँ, नहीं सोचे रहे हूँ कि ये लाइन में मैं आहूँ करके। मैं सिंपल हे रहे हूँ, जो घर गृहस्थी में ही व्यस्तता रखूँ और घर वाले मन की वजह से, आस पड़ोस वाले मन की वजह से मोर ये सपना रहिसे कि एक छोटे से दुकान खोल के अपन घर परिवार संभालूँ करके। लेकिन वही होथे ना, जो किस्मत में लिखाय रहिथे, ओला कोई नहीं बदल सके। बदल नहीं सके। हाँ, तो काफ़ी जगह काम में गए हूँ, 2-4 महीना काम करके वहाँ से मैं निकल जाऊँ या तो वो मन मोला निकाल दे। का काम करत रहो आप मन इससे पहले? मैं सभी प्रकार के काम करे हूँ, लाइक बोल सकते हो, जो एक जनरल मिडिल क्लास फैमिली करथे ना, वो सब करके बैठे हूँ। काफ़ी जगह दिहाड़ी मजदूरी करे हूँ, कई कई कंपनी में काम करे हूँ, कई कई जगह अच्छा जॉब भी करे हूँ, अकाउंटेंट वगैरह। बट नहीं, मोला नहीं समझ में आया ना। बिल्कुल। हाँ, मोला ऐसे है ना एक दिल जो है गवाही नहीं दिसे, गवाही नहीं दिसे। हाँ, काबर कि मोला जी हजूरी करना तो बिल्कुल नहीं पसंद। और वो चीज़ मोला नहीं पसंद जो कि काम धंधा में होथे। तो कुछ कुछ जगह से मैं छोड़ दूँ या तो मन मोला निकाल दिस, फिर समझ में ऐसे होता, टिकटॉक के ज़माना रहे। हाँ। तो देखा हूँ कि जो वीडियोस बनाथे, है ना, तो उखर मन के जो दिनचर्या है वो काफ़ी अच्छा होवत जात हे, और घर के स्थिति सुधरत जात हे। तो मैं सोचे हूँ कि मोर लिए तो सबसे बड़े परिवार ही है। तो मैं सोचे हूँ कि अगर मैं घर के बड़े बेटा हूँ, मोला ज़रूरत है बदलाव के, तो मैं फिर एक कलाकारी लाइन में आया हूँ। और मोला ये कलाकारी लाइन में लगभग 5 से 6 साल हो गए करत, जेकर रिजल्ट 1 साल हो गए, ओकर फल मोला मिलत। अउ एक रहिसे मोर सपना बड़े पर्दे में दिखे के, जो कि ये है मोर फिल्म के पोस्टर, जो कि आज सबके सामने आए हे, जेकर नाम है धनेश की आराधना, जो कि आवत है 25 दिसंबर को। बिल्कुल, फैमिली बैकग्राउंड के बारे में जानना चाहबो, कतना कुछ है आपके, मतलब परिवार कतना सक्षम है? मोर फैमिली बैकग्राउंड ऐसे है ना कि मैं हा एकदम मिडिल क्लास फैमिली से आत हूँ, जहाँ छोटे-छोटे खर्चा के लिए हमला सोचे ल पड़थे। पापा का करथे आप मन के? नॉर्मल वर्कर ही है, जैसे काम करथे वैसी ही है। और वहीं से ही मैं सोचूँ कि बदलाव करना चाहिए। तो ऐसे है मोर फैमिली, छोटे-छोटे खर्चा के लिए सोचे ल पड़थे। बिल्कुल। हाँ, तो यहाँ हम एक चीज़ और जानना चाहबो कि आप मन एक रील बनात हो, रील बनाए बर आप मन कतना कुछ मेहनत करथो, काबर कि 1 मिनट के भले हमन ला वीडियो जो लगथे, थोड़ा सा एंजॉयमेंट लगथे, वो खतम हो जाथे, लेकिन ओखर पीछे जो मेहनत रहिथे, होथे कई कई वीडियो एकदम आसान तरीके से बन जाथे, ऐसे शूटिंग होथे कि पता भी नहीं चले। लेकिन जो हमर अक्सर वीडियो है जो आईडी में डलथे, वो एक वीडियो के पीछे ऐसे हो जाथे कि कभी कभी एक दिन, दो दिन के शूटिंग चलथे। गर्मी के दिन ऐसे रहे ना कि हमला वीडियो डालना रहे कंटिन्यू। एक शूटिंग करे रहेन हमन गर्मी के टाइम में, जेमा छानी जो है वो डीजे के कारण गिर जाथे, खपरा मन ह। जी, जी। त ओला वो उस टाइप के कॉन्सेप्ट रहिस हे। ओकर शूटिंग के दौरान इतना गर्मी, इतना गर्मी रहिस हे, मतलब तापमान में बोल सकता हूँ 44-45 डिग्री के, बिल्कुल। रहिस होही। अउ वो टाइम में शूटिंग करना, मतलब हालत ही खराब हो गे रहिस सब झन के टोटल। मैं तो चक्कर खा के बैठ गे रहेंव, लेकिन मोला करना है शूटिंग, जी। है ना, वीडियो तो बनाना ही है ना। तो करे हन ले दे करके, लेकिन मजा आथे जब देखो, बनाते वक्त ना हमला पता नहीं चले। हाँ। बस हमला लगथे कि हाँ बनात हन, जो सोचे हन वो बनाथे। अब मैं तो एज अ डायरेक्टर भी हूँ रील में, बिल्कुल, बिल्कुल। तो मैं हाँ एंजॉय करता हूँ हर एक चीज़। मैं अगर चक्कर खा के बैठ भी जाऊँ ना, मोला फर्क नहीं पड़े, मैं फिर पानी पी के उठूँ, फिर से शूटिंग करूँ। काबर कि मोला मजा आथे वो करे में, बिल्कुल। है ना, मोर काम ही है वो रील शूट करना। तो वो तो ठीक है, लेकिन बाकी टीम के मन थोड़ा से कंजटा देथे। अब ओकर बाद जब रिजल्ट जब निकल के आथे ना, तो इतना खुशी होथे कि वो जो एक दिन, दो दिन के जो थकान, जो मेहनत रहिथे, वो सब भूल जाथे। यहाँ अमलेश नागेश जोन है कॉमेडी किंग है, ओखर अउ आप दोनों जन के कंपेयर करथे, कतना कुछ आप मन ओखर से कंपेयर मानथो, कतना कुछ वो है? सबसे पहली बात तो मैं कंपेयर नहीं मानों, वो बड़े भाई समान है, वो बड़े भाई ही हरे, और बड़े भाई से छोटे भाई ला कभी कंपेयर नहीं करे जाए। जी, जी। वो अपन जगह में मस्त है, मैं अपन जगह में मस्त हूँ। बाकी दोनों भाई बहन, भाई भाई में का कंपैरिजन करना। अमलेश भाई से कई लोगन मन देख के सीखे, कई आदमी के इंस्पिरेशन है, वो आदमी के बदौलत ही आज हमर जैसे कलाकार मन ला ये सब मूवी में काम करे के सौभाग्य मिलथे। तो ओखर लिए कोई नहीं, बाकी लोगन मन कंपैरिजन करत हे, वो ओखर इच्छा, बाकी मैं तो नहीं मानों ऐसे कंपैरिजन ला। बिल्कुल, सबके अपन अलग-अलग छवि है। और धनेश भाई के जोन छवि है, बिल्कुल छत्तीसगढ़ जानथे, एक अलग ही कॉमेडी किंग के रूप में उभरथे। लेकिन ये जोन पिक्चर है, एक नवा चेहरा हम सब्बो झन ला देखे बर मिलही। आराधना साहू से भी बात करबो, कतना कुछ एंजॉयमेंट करे हो इस फिल्म के शूटिंग के दौरान, यादगार पल वो बताओ। पूरा 45 दिन ही खूबसूरत पल के साथ रहिस हे, हर चीज़ हैंडल होए। ये है तो फिर कोई टेंशन वाला बातें नहीं है, तो पूरा टाइम ही, और मैं बोल सकता हूँ हर एक दिन खूबसूरत रहा है, हर एक पल यादगार रहा है, काबर कि कुछ परेशानी ही नहीं होए या कुछ परेशानी होवन ही नहीं दिस हे। तो काफ़ी अच्छा गे हे, बहुत कुछ सीखे ला मिलिस हे हर कोई के साथ, नया नया चीज़, और हर एक चीज़ रहिस हे यादगार पल, काबर कि मोर ये मानना है कि मोला कभी भी 45 दिन में, अभी भी जब भी हो, मोला एला बताए के ज़रूरत नहीं पड़े कि मोला ये प्रॉब्लम है, है ना? वो टाइम भी और अभी भी, मतलब मैं का बोलने वाला हूँ एला पता है, मैं का करने वाला हूँ, का प्रॉब्लम है, सब एला पहले से पता है। तो मैं एकदम फ्री रहिथों जब साथ रहिथों, तो कुछ सब टाइम ही मोर अच्छा जाता है। अच्छा, आप दोनों झन के मया के कहानी हम जानना चाहबो कि कैसे शुरुआत होइस हवे, फिर आगे जो घर परिवार तक पहुँचिस हवे, एक सुग्घर जोड़ी जोन है। जी। सबसे पहले बात तो एल्बम के दौरान ही हमर मन के मुलाकात होइस हे, जो कि है बैला के गांगर। बिल्कुल। वहाँ से ही मिलिस हे, और वहाँ से मिले के बाद यहाँ तक कि आगे तो काफ़ी खूबसूरत पल, और एक हंसी खुशी मिजाज में मिले हे, और खुश हूँ काफ़ी, आगे तक भी साथ ही चलही। बाकी जल्द से जल्द इन्फॉर्मेशन मिलही कुछ। बिल्कुल, इन्फॉर्मेशन मिलही तो शादी वादी वाला बात करें। अभी टाइम है ओखर लिए, अभी काम करना है, अभी अपन पैर में खड़ा होना है, फिर शादी वादी के, शादी होही तो कार्ड आही ना सबके पास। शादी के कार्ड आही, लेकिन ओखर से पहले जोन पिक्चर के जोन है, हमन सब झन ला देखे बर मिलही। फिलहाल कतना कुछ स्ट्रगल करे लगथे, मतलब मेहनत करे लगथे आप मन ला प्यार के इजहार करे बर धनेश भाई ये पिक्चर में? वो तो आप ला फिल्म में ही देखे बर मिलही। यहाँ कुछ भी नहीं। 25 दिसंबर को आओ फिल्म देखे बर, वहाँ पता चल जाही कि कितना मेहनत, कितना प्रयास करे बर पड़थे। बिल्कुल, कतना मेहनत और कतना प्रयास करे लगथे। धनेश साहू के बारे में हमन जानेन, वो जोन हे, कैसे जो लगातार स्ट्रगल करिस हे, लगातार रील बनाइस हे, आप सब्बो झन के अंतस म राज करिस हे, और आज जोन हे पिक्चर लेके आवत हे, डेब्यू पिक्चर हे वह, तो आप सब्बो झन के मया दुलार और प्यार के अगोरा रही 25 दिसंबर को धनेश के आराधना, एक सुग्घर जोड़ी जोन छत्तीसगढ़ी सिनेमा में डेब्यू करत हे, तो आप सब झन के मया दुलार और प्यार जरूरी हे। तो आप सब्बो झन आहू 25 तारीख को, महूँ आप सब्बो झन से गोठ बात करहूँ, काबर कि आप मन के भी कहना रहिथे मया मया, लेकिन ये मया में एक अलग ही कॉमेडी तड़का आप सब्बो झन ला देखे बर मिलही। फिलहाल अभी बर अतने संगवारी हो, धनेश के आराधना फिल्म ला लेके जोन जानकारी आगू आही, संगवारी के गोठ आप तक पहुँचाए के कोशिश करही। फिलहाल अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।